जय धर्मे। तो इन्ना एम सारू बेड़ा सरना नू बरचका अदम सावन महीना गही लास्ट बिफे गही दव बेड़ा नू अंड़सकर अदम, इस्तिकले भरपूर आशीर्वाद होम और कोहा कोहा नलख नना गे एम धर्मेस ती बओन की शक्ति चिके, सवंग चिके। सावन गही दूसरा सप्ताह नू एम केरका रहचकम, सिरा सीधा ककड़ो लाता, अस्तिकले आशीर्वाद होचकम और अस्तिकले आशीर्वाद होअर की इन्ना सारू बेड़ा अंड़सकर अदम। तो सचमुच नम्है ओन्टा ओन्टा आलारिन, नम्है आदिवासिन धर्म गही रास्ता, कर्म गही रास्ता और सत्य गही रास्ता, प्रेम गही रास्ता, शांति गही रास्ता, सुख गही रास्ता, समृद्धि उन्नति गही रास्ता एदा गे इन्ना बहुत जरूरी रई। नम्है आलारिन धर्म गही साथ साथ नू कर्म, कर्म गही साथ नू धर्म और धर्म गही साथ साथ नू पढ़ाई लिखाई ख़द्द ख़र्रर गे भी जरूरी रई। तो इन्ना एम डंडी कुआं रअदम और डंडी कुआं ती एम संदेश चिआ लगदम। प्रदेश अध्यक्ष मघी उराँव बरचर, आ बाबस संदेश चिओस। जय धर्मेस, बहुत बहुत धन्यवाद। एम्है राजीपाड़ा सरना प्रार्थना सभा अंतर्राष्ट्रीय धर्म गुरु चितरंजन उराँवस गही अगुवाई नू एन प्रदेश अध्यक्ष मघी उराँव इन्ना पूरा भाई बहिन छोटे कोहा सन, होरमा इन होअर की सारू बेड़ा तूरसा डाड़ी नू अंड़सकर अदम। और सावन गही इन्ना आखिरी बिफे उल्ला नू, पुरखर गही कमचका बिफे उल्ला नू इन्ना अंड़सका अदम। और पूरा भारत देश ता कुँड़ुख़र गही सुख, शांति, अमन, चैन, अन्न, धन, लोग, लक्ष्मी, होरमर गे दुआ नेआ हेलरकर अदम। जैसे कि अक्कुन अंतर्राष्ट्रीय धर्म गुरुस तिंगियस कि भाई, सावन गही महीना नू सिरा सीता नाले ककड़ो लाता कालर की बरचकम और अक्कुन इसन एम बढ़िया से सारू बेड़ा तूरसा डाड़ी नू सारू बेड़ा ता नैगस विधि विधान गही साथ नू पूजा पाठ नना हेलरकदस और पूजा पाठ नंजका के बाद एम इस्तिकले सरना स्थल कालोम। तो नमा गे होरमा भाई बहिनर गे सोचना रई कि नम्है धर्म गही साथ साथ नू करम, मेहनत, धन, दौलत, रुपया, पैसा, छउआ, पुता, माय, बाप, संगी, साथी, होरमर गही जिया कायन धर्मेस दव ले कुइना उइदस नेका और ख़द्द ख़र्रर गे पढ़ाई लिखाई नू आर गे ज्ञान बुद्धि चिदस नेका। इन्नेम बअर की एम इन्ना इसन बरचकर अदम और गोट्टे राजी गे दुआ नेअदम, कुँड़ुख़ राजी गे और कुँड़ुख़ भइयुर होरमर सुख शांति अमन चैन रअनर नेका। जैसन होरमर अपन अपन मंदिर, मस्जिद, गिरजा कालर की अपन अपन धर्मन याद नन्नर, से लेखा कुँड़ुख़ समाज ती एंग्है छोटे छोटे बुतरू भाई बंधुर, आयो बाबार, सन्नी कोहार, होरमर बरअर की इसन अर्जा अरा बिनती नलदम। तो एम गोट्टा राजी गे दुआ नेअलदम कि सावन गही आखिरी उल्ला पुरखर गही कमचका बिफे उल्ला नू इसन अंड़सकादम। तो लय होरमर ई संदेशन मेनर की आर गे ई धर्म करम नू आस्था और विश्वास दिल ती उइना पड़ारो, गेच्छन ती मल्ला, मइय्याँ मइय्याँ ती सोचना की जरूरत मल्ला। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। गोट्टे किर्रर की। खूंटन मोदरकी किरकी नीन। एकसन खूंटा रई निंग्है। ताके जय सरना। अम्बा। जय चाला आयो। चाल चिआ लगदम। सब बोलबा। चाल चिआ लगदम। सारू बेड़ा डबनी चुअन्ती चाल चिआ लगदम। सारू बेड़ा डबनी चुअन्ती चाल चिआ लगदम। जय सात धरमे। जय सात धरमे। निंग्है शक्तिन धैन बअदम। निंग्है शक्तिन धैन बअदम। सावन महीना गही लास्ट बिफे उल्ला। सावन महीना गही लास्ट बिफे उल्ला। अर्जी नना बिनती नना। अर्जी नना बिनती नना। शक्तिन बरचकम। शक्तिन बरचकम। धरम करम शक्ति चिके। धरम करम शक्ति चिके। हे चाला आयो निंग्है शक्तिन धैन बअदम। हे।